মাত্র 21 বার শ্রবণেই আপনার সমস্ত শত্রুর নাশ হবে। কারণ আজ আপনারা আমাদের এই ভিডিওতে কাল ভৈরব প্রণাম মন্ত্র শুনতে চলেছেন। ভক্তগণ, এই মন্ত্র অত্যন্ত শক্তিশালী এবং দ্রুত গতিতে সেই সমস্ত দুষ্ট এবং পাপী শত্রুদের বিনাশ ঘটায় যারা আপনার জীবন দুর্বিষহ করে তুলেছে, যারা বিনা অপরাধে বিনা দোষে বারবার আপনার চোখের জল ফেলিয়েছে, নানান ক্ষতি করেছে। তাদের সব অশুভ শক্তি ধ্বংস করবার ক্ষমতা রয়েছে এই একটি মন্ত্রে। কারণ কাল ভৈরব হলেন ভগবান শিবের এক উগ্র এবং জাগ্রত রূপ। কলিযুগের নানান বাধা বিপত্তি দ্রুত দূর করবার জন্য তাকে বিশেষভাবে পুজো করা হয়। বিশেষ করে প্রেত বাধা, তান্ত্রিক দোষ, শত্রু বাধা এবং অশুভ শক্তির প্রভাব ভৈরব সাধনার মাধ্যমে খুব দ্রুত দূর হয়। স্বামী বা সন্তানের দীর্ঘায়ু হোক অথবা পরিবারের অন্য কারো সুস্বাস্থ্য, যাই হোক না কেন, কাল ভৈরবের স্মরণ মাত্রই তার নিমিষে লাভ করা যায়। এই মন্ত্র সাধনায় রাহু কেতুর অশুভ প্রভাব খুব তাড়াতাড়ি শান্ত হয় এবং জীবনে সুখ, শান্তি এবং সমৃদ্ধি লাভ হয়। ভক্তগণ, যদি আপনিও কোনো দুষ্ট শত্রুর হাত থেকে মুক্তি পেতে চান, তাহলে সমস্ত দুশ্চিন্তা ত্যাগ করে সৎ কর্ম করে যান। আর সুযোগ পেলে এই কাল ভৈরব মন্ত্রটি 21 বার শ্রবণ করুন। মন্ত্র শুনতে শুনতে কাল ভৈরব মহারাজের স্বরূপ কল্পনা করুন এবং প্রার্থনা করুন যেন তিনি আপনাকে সারা জীবন শত্রুর বাধা থেকে মুক্ত রাখেন এবং আপনার সমস্ত মনস্কামনা দ্রুত পূরণ করেন। তবে একটি কথা মাথায় রাখবেন, এই মন্ত্র যখনই শ্রবণ করবেন তখন পুরো 21 বারই শ্রবণ করবেন এবং এই শ্রবণের সময় অবশ্যই কমেন্টে ভক্তি ভরে জয় কাল ভৈরব লিখতে একদম ভুলবেন না। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 21 বার শ্রবণ করি সেই কাল ভৈরবে প্রণাম মন্ত্র। ওং মহাকালং যজে দেবং দক্ষিণে ধূম্রবর্ণকম বিভ্রতং দণ্ডখট্টঙ্গৌ দংষ্টা ভীমমুখম শিশুম ব্যাঘ্রো চর্মাবৃত কোটিং তুন্দলিং রক্তবাসসম ত্রিনেত্রমূর্ধম কেশঞ্চ মুণ্ডমালা বিভূষিতম জটাভারলসচ্চন্দ্র খণ্ডমুক্রম জলন্নিভম। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওং মহাকালং যজে দেবং দক্ষিণে ধূম্রবর্ণকম বিভ্রতং দণ্ডখট্টঙ্গৌ দংষ্টা ভীমমুখম শিশুম ব্যাঘ্রো চর্মাবৃত কোটিং তুন্দলিং রক্তবাসসম ত্রিনেত্রমূর্ধম কেশঞ্চ মুণ্ডমালা বিভূষিতম জটাভারলসচ্চন্দ্র খণ্ডমুক্রম জলন্নিভম। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওং মহাকালং যজে দেবং দক্ষিণে ধূম্রবর্ণকম বিভ্রতং দণ্ডখট্টঙ্গৌ দংষ্টা ভীমমুখম শিশুম ব্যাঘ্রো চর্মাবৃত কোটিং তুন্দলিং রক্তবাসসম ত্রিনেত্রমূর্ধম কেশঞ্চ মুণ্ডমালা বিভূষিতম জটাভারলসচ্চন্দ্র খণ্ডমুক্রম জলন্নিভম। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওম মহাকাল ভৈরবায় নমঃ। ওং মহাকালং যজে দেবং দক্ষিণে ধূম্রবর্ণকম
बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः।
ॐ महाकालं यजेदेवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजेदेवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजेदेवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजेदेवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजेदेवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजेदेवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम् ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः।
ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम्। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम्। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम्। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम्। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम्। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालभैरवाय नमः। ॐ महाकालं यजे देवं दक्षिणे धूम्रवर्णकं बिभ्रतं दण्डखट्टङ्गौ दंष्ट्रा भीममुखं शिशुं व्याघ्रोच्चर्मावृतकोटिं तुन्दलिं रक्तवाससं त्रिनेत्रमूर्धं केशञ्च मुण्डमालाविभूषितं जटाभारलसच्चन्द्र खण्डमुग्रं जलन्निभम्। ॐ महाकालभैरवाय नमः।
ओम महाकाल भैरवाय नमः। ओम महाकाल भैरवाय नमः।